मो दाई थने चुटकुलो हमळाऊं? हाँ भाई, हमळावे। के बात पुराणी। हाँ। तो एक राजा हतो। हाँ। एक राजा हतो जको एड़ो हतो, जको रोणी रे हवालड़ा उठतो ही, हाँ। ने रोणी रे वाळी में विन तीर काढतो। हाँ। वो तीर नी काढतो की जतरे वन्ने कोई के तो कोई दा नी आवतो। हाँ। हमें यो करीन रोणी कियो रे, ओपो रे करे तीर परो लागू। हाँ। तो ओपे परा मरो। हमें रोज हवार ना उठे, हाँ। उठे ने के रोणी वाळी मोड़ो, जब रोणी वाळी घरे ने ऊभी रे। हाँ। ने राजा है जको तीर चलाए जो सीधो वाळी रे में विन कोन रे पाड़े विन हपका करतो जाए। हाँ। हमें रोणी तो थाके थाके ने एड़ी एड़ी भी कियो भाई रोज मौत रे मूंडे कुण ऊभो रहणो। तो जको वा बी आवे मरवारी। हाँ। मरवारी बी आवे जको हमें घणा वर हुआ। एक दिन हुए तो रोणी री माँ मळवा आई। मळवा आई जको पूछियो, आए बाई, थारे खावा ने घणो ही, थारे पीवा ने घणो ही, थू राज करे एट महलों में, ने थू थाकी थाकी क्यों जाए? तो रोणी पाछो जवाब दीधो कि मु तो के थाकी थाकी इयां ही जाऊं कि मारे तो शरीर में होर ही नी रहती, जरे के मु थाकी थाकी जाऊं। मरती बापड़ी काऊ करे? हमें यो करे कियो, जाइन कियो, अन माँ जाइन कियो, अन रे, अन रोणी री हऊ ने। हाँ। हऊ ने जाइन कियो कि भाई मारे सोरी थाकी थाकी क्यों जाए? हाँ। थोने ठा भाई, थे रोज घरे हो जको। हाँ। वणे कियो भाई रे, मोने तो मारे ध्यान है कोनी। है कोनी। खावा ने घणो ही, पीवा ने घणो ही, मैं तो मारे मुड़े रो कहता नी। अन भाई थाकी थाकी केटी क्यों जाए, मोने ध्यान कोनी। हाँ। इयो के हो। तो के ठीक है। भाई माँ जाणी भाई थाकी थाकी जाए। हाँ। अब माँ तो पी गी घरे। हाँ। घरे गी ने हमें हऊ पूछियो। हाँ। हऊ पूछियो के विंदनी सा थे थाका थाका कियां जाओ राणी सा? हाँ। तो के मु थाकी थाकी ऐसी जाऊं। तो के ऐसी क्यों? मने को वे जको। हाँ। हमें सोंगन घाली हऊ। हाँ। सोंगन घाली जा राणी कियो कि थारे बेटो रोज हवार ती उठे। हाँ। तो मारे वाळी में भी तीर काढ़ी। हाँ। इयो के हूँ। ओ, तो के आ तो कळा ओजी। तो के थोने तीर काढ़ी थोने कोई के? तो के वोय। मने रोज तीर काढ़ी इयो के कि रोणी है कोई ऐसा नर मारे जैसो। जरा थू काऊ के, रोणी ने कियो। रोणी कियो, मु तो मारे बोलती ही कोन। मु तो मारे इयो कहूँ ना थोरे जेड़ा तो कोई राजा है ही कोन। तो के आज हवार ना तीर काढ़े के जरा थे इयो करीजो, थोने पूछे जरा थे कीजो थोती भला भली। तो के ठीक है। हमें इयो करे हवार ती उठी रोणी, हवार ना राजा उठियो। उठता ही वाळी में विन तीर काढ़वा ढूको, की ले रोणी तीर मोड़ो, अरे वाळी मोड़ो। हमें रोणी रो धक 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 काळजो। हमें रोणी के आज को दाड़ो परो निकले की तो जीतो हुबाग जाणो जीविया। हमें वो तीर काढ़े ने राजा पूछियो रोणी ने के रोणी है कोई ऐसा नर मारे जेड़ो? तो के थोऊं भला भली। अरे राजा कियो रे माऊं भला भली, एड़ो वरे कहियो मनक। मूं राजा, मूं वाळी में तीर परो काढूं, मारे जेड़ो कोई तीर निशानो कोई नी, हाँ, लगा सके। एड़ो माथी ऊपर कोण है? हमें राजा ने गुस्सो आयो मन में। राजा के, मु तो मैं देखवा जाऊं के मनक कहो एड़ो। हाँ, मैं के देखवा जाऊं मु तो। हमें यो करे वो निकली वटा ती घर ती बारे। जरा राणी छे की दौड़ी हऊ पाड़े। हऊ ने कियो भाई, हमें थे कियो जियो, मैं तो कियो तो परो। हमें तो जाई रही है। तो के इयो करो के मुट्ठी भरेन लीने आओ बाजरी री। जको अटे आंगणे नाखो भी। इयो कीजो कि 1 घंटा रे में सड़कियां परी सगी, तो थे परा जाजो, नी सगी, तो मती जाजो। तो के ठीक है। हमें इयो करे वा मुट्ठी भरेन लेने आई बाजरी री। आंगणे लावे नाखी, राजा ने कियो, 1 घंटा रे में अगर सड़िया दाणो परो सगे, तो थे परा जाजो। अने नी सगियो, तो थाने कटी जावा दूं कोन। तो के ठीक है। हमें राणी है जब सग नाखियो मुट्ठी भरी। मुट्ठी भरे सग नाखियो, राजा मन में होची रहो तो 1 मिनट में परो खाई। हमें यो के राणी तो है जको ओले दोले फरबो इस की, सड़िया तो बड़ा सगवा दीदी। घड़ी कटीन गीन, घड़ी कटीन गीन, वा फरी वण बाजरी दाणा ओले दोले। सड़िये तो 1 घंटा, 2 घंटा पर हुआ। हमें राजा है जको हार मानी। हमें राजा हार मानतो ही एक पड़ियो तो मैं जूनो पुरानो हीरो। हीरो काढ़ियो बारे। हीरो काढ़ियो बारे ने लावे पोळा में मेलियो। हमें पोळा में मेलियो ने हमें मनका कीधो भंडारो चालू। हमें भोजन ने बीजा ने वणे। मनका ने कियो कि भाई, एड़ी बात हंभळावो मने, जो मारे नी तो हंभळियोड़ी वे, नी मारे देखियोड़ी वे, एड़ी बात को, ओ हीरो लेन जो। तो के ठीक है। अब मनक आवे जको ई बाटी बीजी खाई, अन राजा पाए हेटा बेन बात करे। राजा के आ बात तो मारे होंबळियोड़ी। आ तो मारे होंबळी, नी होंबळियोड़ी तो के आ तो मारे होंबळियोड़ी। हमें यों करे ने भाई राजा धके कोनी जीतणो रियो, जण मनक तो पाछा जावा ढूका। एक साधु महात्मा आयो कोई, जूनो पुराणो तपस्या कीधोड़ो। हमें वटे आयो राजा रे घरे। रावण साधु महात्मा ने ठा पड़ियो कि भाई अटे भंडारो चालू है, अन राजा है जके हीरो बैठे रिया है। आपे ही जां के। हमें आया वटे। वटे आया ने राजा ने कियो भाई, राजा कियो कि आवो, बावसी आवो, विराजमान वो, भोजन करावो अन बावसी ने। हमें भोजन बीजा कराया, हमें बावसी ने कियो कि मने एड़ी बात हंभळावो, जो मारे नी तो होंबळियोड़ी वे, नी मारे देखियोड़ी वेणी सुईजी। एड़ी बात हंभळावो ने ओ हीरो लेन जो। हमें वे राजा है जको, वो महाराज है जको एक एड़ी बात की, जूनी पुराणी शास्त्रों वाली बात। हमें राजा के आ बात तो मारे होंबळियोड़ी। राजा हमें बावसी के रे, अरे दादा पड़दादा रो जन्म नी हतो, जदूणो मारो जन्म है। आ बात ही छेठ घणा वरो पुराणी है, थाने कणे हंभळाई? आ तो के मारे होंबळियोड़ी। राजा रे धके कोनी जीतणो रियो। हमें महाराज है बड़ा मुंडो उतारी गिया। धके हालियो हालियो गिया जको एक भोळो आदमी। भोळो आदमी जको बटे कां करे? गुआळ सारे। गुआळ सारे बकरियों। बकरियों सारे जको बटे जाइन बैठा। बैठा जरा वणे पूछियो, वणे लाई पूछियो आवे कि बावसी थे मोळा पड़े ने क्यों बैठा? थाने तर लगी कि थाने भूख लगी कि थाने कणी कोई कियो? तो के ना भाया, नी तो मने लगी है तर, नी लगी मने भूख, नी मने कणी कोई कियो। मूं के राजा रे महल में गियो तो, राजा रे महल में गियो तो राजा मने कियो तो कि एड़ी ने एड़ी बात हंभळावो ने हीरो लेन जो। मैं के एक जूनी पुराणी, घणा वरा पुराणी बात कीधी। ने राजा है जको मने हीरो दीदो कोनी। मने हीरो दीदो नी, ने बात मारी पी बाड़ी। जरे मूं मोळो पड़े बैठो। तो के बावसी एड़ो होस कीधो। मूं जाऊं के बेटा राजा रे महल में। थे मारे के थोड़ी चीजो एवड़ सारो। तो के ठीक है। हमें बावसी जाणियो हीरो लेन आवी तो है ठीक, नी तो अन्ने थोड़ी जे एवड़ तो परो ही सारो। ने पछे हमें परा जाओ आवी जरी। नी वो तो लई बाटी खाई ने आवी। हमें वो सीधो दौड़े ने आयो वटे। वणे की पहला भाई भोजन करो, वणे वो गुआळा तो वो बकरिया सारतो तो। वो वटे आयो राजा रे महल में। महल में आयो राजा की भाई तू कोण है? तो के मूं के हूँ सा के बकरियां रो गुआळो, गुआळिया सारो, अरे बकरियां सारो। तो के भाई महल में कीकर आयो ने हीरो लेवा आयो? के हूँ। तो के भाई पहला अने बाटी खड़ावो। वणे के मारे कने बाटी खाणी के, मारे बाटी नी खाणी। तो के मारे दादा पड़दादो हतो के वण भोळे आदमी कियो के मारे दादो ने पड़दादा हता के अटे रहता पहला। पहला रहता जो अटे पड़ियो तो काळ। काळ पड़ियो तो जको वे गया था कमावा। कमावा गया जो मारे होना री घटियों हती घरे। होना री घटियों हती जको थारे रावळा मेलन गया था अटे मेला में। जको वे मारी घटियां दियो पहला तो, पसे वो हीरो दीजो। हमें राजा के रे मारे महल में होना री घटी, भाई अणा रे घर री। भाई के मारे महल में तो एड़ी घटी तो नी वेणी सुईजी। तो के वा घटी तो थे, थारे दादे पड़दादे के खादी परी। होना री हती जको वेसन खादी परी। जको के तो मारी घटी लावेन दो पासी, के ओ हीरो लावेन दो घटी रे बदले में। के पछे ओ हीरो दियो मने घटी रे बदले में। हमें राजा के रे परो के भाई घटियों नी हती महलों में। तो हीरो देणो पड़े। देणो पड़े। अन परो के घटी हती, तो घटी देणी पड़े। देणी। हमें राजा थोड़ी जेज तो विचार कीधो। विचार कीधो जरा, राजा विचार कीधो रे, ओ आदमी आपती उपलडो आयो। हाँ। हमें कीकर करनो रियो। हाँ। जणा राजा है जको वणे होना रो हीरो, वो दीदो हीरो। हाँ। के जा भाई घटी तो है नी, ओ हीरो हमें थारे, तू लेन जा। लेन जा। हमें वो हीरो लेन दे महाराज रे पाड़े। वो लाई भोळो आदमी हतो, तो के हीरा ने में हजमियो कोनी। आन दे महाराज रे हाथ में। आऊं हीरो तो वणा ने परो दीदो, ने वणे लाई वटी बकरी सारी। हमें आ बात थाने अच्छी लागी वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो, मारे चैनल ने सब्सक्राइब करजो, भूल चूक गलती हुई वे तो माफ करजो और धन्यवाद सा।